और शादी कहीं दूसरा जगह तय हो जाता तो सुन ले भी रात के अकेला में अपन तो सुबह में कौआ के रोटी दे दिया और अपन दुख कह दिया जे हमरा आशिक हमरा प्रेमी के बजा दिया माइक हो गया तो दे दिया। अच्छा कौआ के रोटी दे दिया आप दुख के कह दिया हमारे माइक चल चल कैसे कह दिया कि रतिया बोतिया कागा सुननी एगो कान से कि रतिया बोतिया कागा सुननी एगो कान से कह दिया जान से रतिया बोतिया कागा सुननी एगो कान से कह दिया जान से रतिया बोतिया कागा सुननी एगो कान से कह दिया जान से परवा परवा लोग खोजता कहती हजार अपना माई चाहे बाबू केहू से हम कुछ कही लेकिन माइयों के डर लगता बाबू जी के डर लगता कैसे कह दिया हम सोची कैसे बोली कैसे बोली हम सोची कैसे बोली से खोली जल्दी जाइए पापा मारती है मोरे गोली साथ छूटी हाथ धोली है परान से साथ छूटी हाथ धोली है परान से कहती हो जान से
आखिर यात्रा में कि अब अगर कुछ ना करब तो हाथ साथ सब कुछ छूट जाई। फिर हमरा के तो दोष मत दियो, आना तरह से कहियो हम बोले कह दिया जो दिया तना तू डर जान से चल बहुत बहुत धन्यवाद आप सब अभिभावक के।